अरे बाहर में जाके राजा करेला कमाई। बाहर में कहले लोग खूब मजा बा, साचो खूब मजा बा का? सही में मजा बा महाराज, मजा बा। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। तो भैया लोग कैसन बानी रहो लोग, हमार नाम नितेश बा और हम बानी बिहार पूर्वी चंपारण से। और भैया अभिनु हम बानी तमिलनाडु में आयल बानी भैया दू वक्त के रोटी कमाए खातिर। का करे भैया, पेट के सवाल बा। तो भैया आज दिन है सोमवार और डेट बा 16 सितंबर। अभी सुबह के टाइम बा, टाइम होत बा 8। तो भैया लोग आजू से हम एगो खुद से चैलेंज करे वाला बानी। टोटल 100 दिन में 100 वीडियो का हम इस चैलेंज के पूरा कर पाए। काहे कि आदमी हर दिन अलग अलग सिचुएशन में रहेला, कब हो खुश कब हो दुख। तो का इस सब सिचुएशन के झेलते हुए हम रोज एगो वीडियो बना पाए। ये हमरा खातिर खुद से एक बहुत ही बड़का चैलेंज बा। तो ये जाने खातिर रउआ लोग के हमार हर वीडियो देखे के पड़ी, हमरा से जुड़ल रहे के पड़ी और वीडियो बनाए वो भी अपन भोजपुरी भाषा में, ठीक बा। तो आई आज चैलेंज के पहला दिन है, तो आज के वीडियो को शुरुआत करल जाओ। आई रउआ सबे। खुद से ही जीते के जीत बा, खुद के ही हरावे के बा। हम भीड़ नहीं की दुनिया के, हमारा अंदर भी एगो जमाना बा। इतना बड़ा शायरी तो मार देनी भैया, लेकिन कहीं हम चैलेंज के पूरा कर पाइब, जीत पाइब। आजू है हमार चैलेंज के पहला दिन। तो आज रउआ लोगन से हम कौन काम करी ले, हमनी के रूम कैसन बा, कैसे कैसे रहे नहीं हमनी सबके, रउआ लोग के थोड़ा सा ई बता देता नहीं। तो भैया लोग हम लोगन के बता दी, ई है हेलो ब्लॉक जो देखता नहीं हुआ भी बहुत सारा देखे के मिलत हुई रउआ लोगन के। हेने बा मिक्सचर मशीन, हेने बानी हम। तो तमिलनाडु में जैसे हमनी के यहाँ ईटा से घर बनेला, एने ब्लॉक हेलो ब्लॉक से बनेला, बहुत ज़्यादा फेमस बा एने के हेलो ब्लॉक से ज़्यादातर घर बनेला। तो ये काम करेनी भैया। और हमनी के रूम बा होने खातिर चलते नहीं रउआ लोगन टेंशन ही रूम देखा दी का, जब जुड़ ही गइल बानी तो का छुपाई का भैया लोग, ठीक बा नु भैया। हेने करनी से हमनी काम हाई देखी, यह हमनी के रूम के पीछे बहुत ही खूबसूरत नजारा बा। भैया हो अभी नु टाइम हो गई दिन के 11 बजता और हमनी के जात बानी सब मार्केट, थोड़ा सा राशन के सामान खरीदे के बा। काहे कि हमनी जहाँ बानी से भैया देख सकते नहीं रहो लोगन, ये थोड़ा सा सरे टाइप एरिया बा, यही से यहाँ ज़्यादातर दुकान नहीं के, यही से मार्केट करे हमनी के थोड़ा सा दूर जाए के पड़ेला। ता आई रहो सबके आज मार्केट घुमावतनी भैया। हमनी के नु फाइनली कुछ देर पैदल चलला के बाद हमनी के आ गइल बानी सब बस स्टॉप पे। आ भैया हई देखी बस स्टॉप भी बा और बहुत ही खूबसूरत एक छोटा सा मंदिर भी बा, देखी रहे लोग। तो हमनी के फाइनली आ गए बानी सब मार्केट में। ई जगह के नाम है बागलूर। तो भैया लोग हमनी के जौन भी सामान खरीदे के बा फटाफट हमनी मार्केट करत तनी सब, और ओकरा बाद सीधे मिलम हम रउआ लोग से रूम पे गइला के बाद मिलल जी, ठीक बा भैया हो। अभी नु शाम हो गइल बा, टाइम होता 4:20। देखी एने होता काम है भैया लोग काम करत लोग। भैया लोग 6 बज गई, छुट्टी ना हुई बस भैया लोग मसला खप जाए तब ना हुई। आ कोयला लोग बाहर में खूब मजा मारत रह, सही बात बा। का करता देखो तो एक तक मसला देखो मगा से पांच देखो घरे कोयला लोग बाहर में मजा मारला लोग। हां भैया सही बात बा का। ये पानी में डाला है एने काम होता, प्लास्टर होता, आ गाड़ी में प्लास्टर तो हो गइल बा। एने हाँ पछाड़ी होता, देखाओ तनी तनी रहो लोगन के। देखिए भैया लोग प्लास्टर होता का भैया।
बाहर में कहले लोग खूब मजा बा, साचो खूब मजा बा का? सही में मजा बा महाराज। मजा बा। भैया वही लोग तो है ना मजा मारा तो लोग हमनी को टेंशन नहीं मजा मारे के बाद प्लाट में काहे कि बिहान के कमाए ला जगह नहीं खे शिफ्ट करे के पड़ी तनु सवेरे कमाएम सो ओने मशीनो खराब है लेकिन लागत आशा आज बन जाई तो भैया हई देखी देखाओ तनी लोगन के हजी इतना तनी हटावे के बाद तनी सवेरे कमाए ला हमनी के जगह बन जाई ना भैया। तो भैया अभी हमनी जोन काम बा थोड़ा सा बाकी उ करम सा ये तरह से आजू के हमर चैलेंज फर्स्ट डे वाला चैलेंज पूरा भइल और फिर काले मिलल जाई चैलेंज के दूसरा दिन तो का कहीं मिलल काले। जय हिंद दोस्तों, हर हर महादेव। अरे बाहर में जाके राजा करेला कमाई, ससुर में झेलिले सितम।